देराणी, ओ रखड़ी सेट मारो है। जेठाणी सा, रखड़ी सेट तो मारो है। देराणी, रखड़ी सेट मारो है। रखड़ी सेट मारो है ने मैं नी दऊं। कोई है बीनणियो, हैंग दिन लड़ीजती रो, कोई है, कोई वियो? सासू जी, थे कोई कियो तो के रखड़ी सेट पल्ला में चढ़ाणो है, खाली पल्ला में वता दो, बीनणी वटे पाछी आई जण वण कनूं लेन थन थारो रखड़ी सेट पाछो दे दो, तो मारो रखड़ी सेट पाछो देराओ अबे। जेठाणी सा, थे वो एड़ा वेंडा के केवा ती रखड़ी सेट निकाल ने दे दियो। मैं तो कोनी दऊं, ओ मारे पल्ला में लायो तो अबे ओ मारो है, मैं तो इने हाथ ही लगावा कोनी दऊं। मैं वेंडी? अबे तो मैं ओ रखड़ी सेट लेनी ज रहूं, मैं वेंडी कोनी हूँ। वो तो मैं थोड़ी नी सोखा घराणा री हूँ। हाँ, संस्कार दीदा मारा माँ बाप। जण हऊ हर कहणो मान ने पल्ला में रखन दीदी आ रखड़ी सेट। ने अबे तू वेर के मैं वेंडी हूँ, मारी रखड़ी सेट पाछो दे। ओ रखड़ी सेट तो मारे पड़ला में आयो है, तो मैं पाछो कोनी दऊं। ओ रखड़ी सेट थारती पहला मारे पड़ला में आयो है ने, ओ मारो रखड़ी सेट है। तो पहला भले ही आयो वो, पछे तो मारे आयो है नी, ने अबे ओ मारी ज रहीला। अरे बीनणियो, कोई कुत्ते रे वेज लड़ीजो रियो? तो मने मारो रखड़ी सेट पाछो देरा दो। अरे थोड़ी तो हरम करो, इतनी जोर जोर हाका करे री है। देख, मिनख आन बेन माथे ऊबा रे रे ने हुणे रिया। तो मैं कोई करूं, मने मारो रखड़ी सेट पाछो चीजे, हुणे जने हुणा दो। अरे चंपा, बेन माथे ऊबी ऊबी कोई हुणे री है, नी वे तो अठ मायने आन बैठ जा। क्यों कोई काकी सा, मैं तो होचती के थे कटी रियो बाळो, के मारी घर री लड़ाई देखण आई, अण वास्ते बेन माथे ऊबी ऊबी हुणती। मैं तो कोई मारे घरे काम ही घणो पड़ियो तो मैं तो रोटी बणा री थी, चूल्हा माथे रोटी पड़ी गई, बळे तो बळे, बाकी मैं के लड़ाई वे जो पहला लड़ाई री आवाज हुणतो ही दौड़े न आई हूँ, जो मैं तो कियो हुणूं पी थोड़ी, मारे तो जे हैंग काम पड़ियो है। ठीक है, मैं मायने आई गई हूँ तो कुर्सी झेला दो, कुर्सी माथे बैठी बैठी बरोबर देखूं लड़ाई। ओए, आओ मौसा ढळ्यो रा, मैं तो उसी बैठी बैठी देखूं। भाई बीनणियो, स्टार्ट करो। रखड़ी सेट मारो है, पहला मारे पड़ला में आयो है। हासी के बीनणी, मोटोड़ी बीनणी रो है, रखड़ी सेट मोटोड़ी बीनणी रो है। बीनणी तू छोड़ दे मती। जेठोणी सा, भलो ही थोरो पहला आयो वई, बाकी अबे तो मारे आयो ने अबे मारो ही से। मैं तो किनी कोनी दऊं, थे वो एड़ा भोळा, बाकी मैं कोनी, मैं तो घणी होशियार हूँ। किकण को दऊं? अरे बीनणी, क्यों मिनख हसावो हो, क्यों लड़ाई करो हो? देख, एक संपा तो बैठी बैठी नाटक देखे है थोरा ने, थे क्यों लड़ीजो हो? हैं, गांव में पो उड़ाई, भूंडियो करी पछे। बाल भाई, किनी कोनी कहूँ, मारे तो आदत ही कोनी है अटिल बटी करनी। सासू जी, बस मैं थाने कहूँ रही हूँ, थे मने कियो तो थे मने रखड़ी सेट पाछो देरावो तो अबे देरावो। अरे तो हारी वारी पैर दीजे, कदी आ थू पैरे ने कदी आ पैरे ने, पछे गर्मी तो है, कदी लेन थोड़ी जाय रही है। हाँ, मैं तो हाथ ही कोनी लगावा दऊं, पैरनो तो दूर री बात है। देखो सासू जी, अबे आ मने पैरा ही कोनी देई, मारो इस रखड़ी सेट ने पूरो हक जमान बैठी है। थे के तो मने मार नी ठा, मने मारो रखड़ी सेट लाइन दो। अरे थे यूं कोई लड़ीजो हो, हैं? थे देरोणी जेठोणी हो के कोई हो? देरोणी जेठोणी हो तो बेनर वेजू रेवे। थन दियो ने मोई पोस देरोणी जेठोणी हो। मारी मोटोड़ी जेठोणी रे जो पहले ही थी कंटी कराई के मा हऊ हरा वईस कंटी। मारे पोस ही देरोणी जेठोणी रे हाली आगे ऊ आगे के ले दा लाव थारे देरोणी लाव जो कंटी दे। जणे वा आगली जेठोणी कंटी दे ने देरोणी लाई। पछे वेर वन दूजोड़ी ने कियो के ले थारे देरोणी लावणी वे तो कंटी दे। तो कंटी खोल खोल ने आगे ऊ आगे ले ने पोस वींदणियो लाई एक कंटी में, हैं? ने आजकल तो थोरे तो कोई आड करे ही नी, दोयर अलग अलग। एक अब के भाव घणो है तो जणे आ रखड़ी कोनी करावी जी। जण पछे कियो के वा अन्य लेके जाओ आ। तो खाली एक कंटी लाई थी आधा तोला री, वही हैंग देरोणी जेठोणी हिल मिल ने, ने कटी आवती जावती तो एक दूसरा ने दे देती कि वा थू थारे पीर जावे तो थू पैर ने जा। अरे सासू जी, वे जमाना गया, मैं इतनी काली कोनी हूँ कि मैं मारी रखड़ी कनी दे दूँ, कोई कोनी दऊँ मैं तो पैरा ने। थे वो भोळा, मैं तो कोनी दऊँ। पहला लुगाई हेती यूं देराणी जेठोणी जो दे देती ने कर देता। अब मारे अठे लायो है तो मारे काले नी मम्मी पूछी के हाँ, थारे तो हारे नी दो दो सेट लाए रखड़ी सेट, पछे अनन देवर के दो ने एक दी मने नी पैरान दीदी, मैं मारे पीर गी, ने मारे खाली आड पैरान देखी जण मारे पीर कोनी पूछी था रखड़ी सेट कट गयो। हाँ, जो मने यूं नी काला मत हमजो, मैं तो मारे कोनी दऊँ। मारे सडायो पड़ला में लायो तो लायो इस क्यों, मारे पड़ला में लायो कोनी दऊँ मैं तो। हाँ, नैनकी बीनणी तू सही कह रही, पहला री बात तो अलग थी। पहला लुगाई भोली हती, जणा अठी वठी ले लेला कराई ने एक एक कंटी में 500-500, 600 बींदणियों पे आवती। कोनी आवे आजकल, आजकल जमानो केड़ो है, कोनी देणी बींदणी तू तो। थारे पड़ला में आए तो थू ईस राखी। पहला तो मारे पड़ला में आई है नी, तो मारी वी नी। अटे देण कर दी मैं, आ 21 रखड़ी दोई रे पड़ला में लेगने। अरे कोई ठा है तो देरोणी जेठोणी तो मोई हती, बाकी कदी एड़ी कोनी लड़ीजी, जको ये 4 दन में लड़ीजे री है। ए, थोड़ी तो भिड़म भिड़ाई करो नी, कोई यूं लड़ाई वे। एड़ी लड़ाई तो देखां रो मन कोनी करे यो मैं। ए, इण लड़ाई वास्ते मैं घरो काम छोड़े ने आई कोई। थोड़ी तो कोई भिड़ो है, सोटला पकड़ो है, खोसो है एक दूसरा रा, जणा थोड़ो ठा पड़े, लड़ाई रो मजो आवे। अबा, थने हरम कोनी है? मारी दोई बीनणियों ने लड़ावे री है, बैठी बैठी। काकी सा, मैं तो ऊभी ऊभी लड़ा देती, थे कियो के आवड़ी मईने, जणे ठेठ मैं मईने आई, नी तो मैं तो दरवाजे ऊभी ऊभी लड़ा देती। अरे, थने थोड़ी घणी हरम है के नी है? मनकों रे घर में आग लगावे। हरम वे रे कां नी, मने तो मजो आवे, मजो। ने दुनिया में आया ही कां वास्ते, लावो लेवा ने, मजा लेवा ने। जको अबे देखो, लड़ाया देखूं जणे इतो शांति वे ने इतो मजो आवे, तो मने तो थे देखा ही दो। मजा आवे नी तो घरे जाओ, थे लड़ीजो, मारे अठे घर री लड़ाई देखा मती आप। हाँ, अरे पंचायती करे, मैं तो यूं कियो तो थने के बारे ऊभी ऊभी को लड़ाई देखे, जको थू ठेठ घर में आने थोड़ी घणी तो हरम वेवती तो वण टाइम ही जावती बारू बारे, हैं? हरम ही कोनी, ने वेर मारी सामे मारी बींदणियों ने भिड़कावे री, दोई पाड़े लड़ावे री है, जा तू। थोड़ी बीनणी छोड़ जे मती, रखड़ी सेठ तो थारो है, और नैन की चंड चालाक है, तू देखी कोनी, अब देख कितनी होशियार है। जको थारो रखड़ी सेठ आज थारे हाथे आयो तो आयो, पसे थू थारे भूल जीजे, जणू कहूँ तू छोड़ जे मती। घर री पंचायती कर अठे, मारी बीनणी रे आगे पंचायती मत कर, ऊंधा ऊंधा लखण मती हिका, जा थारे घरे। ए मारो रखड़ी सेठ। जेठाणी, हाथ आगो ले लीजो। ओ रखड़ी सेठ मारो, मैं हाथ ही नी लगावा दूं। खींचा खींची करो मती, हाथ आगो लो। हाँ, अबे थोड़ो मजो आई। अरे चंपा, थने थोड़ी घणी हरम है के कोनी? वटू उठन वटू दरवाजा में जाइन देखे री है, हैं? था घर जाए नी। रखड़ी सेठ तो कोनी दऊ, कोनी दऊ, कोनी दऊ। अरे आवाज तेज करो, आवाज, वॉल्यूम बढ़ावो, बारे कम हुणीजे, कम थोड़ो। ए बीनणियो, अबे तो हरम कर दो, देख, आ देख, तमाशा देखे री है। ने वेरे लुगायो भरी जाई, अठे ऊभी रह जाई हैंग, ने तमाशा देखी ने बस गांव में वातो करी के ये देखो, 4 दन में देरोणी जेठोणी लड़ीज गई है। सासू जी, हमजा दो जेठोणी सा ने, रखड़ी सेठ भूल जाए ज्यूं, मैं तो रखड़ी सेठ कोनी दऊं। बीनणी, रखड़ी सेठ इनो है तो इने दे दे, अब के थारे करा दोला। तू तो कहती न मन डिजाइन कोनी पसंद आई, जको पछ थारे दूजो पो कराओ। हाँ, हाँ, मन तो डिजाइन घणी पसंद है। इतनी मन भोली हमजजो मती, डिजाइन पसंद नी आई तो पसे कराओ, पसे तो पसे। पहला मने दूजो घड़ा ने हाथ में दोला, तो पछे ओ रखड़ी सेठ दऊं मैं। तन कह दो नी घड़ा दो, अबे तो भाव ही घणा है, थोड़ा भाव उतरा दे, पछ घड़ाओ। देराणी, मारो रखड़ी सेठ दे दे, नी तो आज मां करती भूंडी कोई कोनी वेला। अने कियो तो मैं लाडू री भुआ बना रो, जणे खुद रो रखड़ी सेठ खोले ने वटे, तो वण पल्ला में रखियो, हैं? कि दीदो ही कां वास्ते? होचनो सीजे नी, थोड़ो विचार करनो सीजे नी, हैं? मैं तो कोई कोनी दऊं, ने थे दीदो ही नी वेतो, तो अपना आप दूजो घड़ावता रखड़ी सेठ ने लावता पल्ला में। थे दे ने मोटा वाज गया, भला वाज गया के ओहो, मोटोड़ी बीनणी तो इतनी समझदार, देरोणी वास्ते रखड़ी सेठ दीदो। जण पछे नी अबे एड़ी होशियारी इतनी बताईस दी हो ने, इता नी भला बन गया, इता मिनकों में चोखा बन गया हो, तो अबे रखड़ी सेठ क्यों मांगो रिया? ये तो गाडा होशियार निकलिया, मनकों री वाह वाह ले ली ने, हऊ हारा रे ने, नजरों में नी बढ़िया बन गया ने, अबे तो रखड़ी सेठ ही फांसा लो। हाँ, जणे तो साफ मुंडा माथे ना कहता नी वण टाइम रा कि कोनी दऊं मैं मारो रखड़ी सेठ। जणे अपना आप जक मराई ने घड़ावता रखड़ी सेठ ने लावता पड़ला में। ने दोई रे वेता रखड़ी सेठ। जण तो रखड़ी सेठ दीदो ने अबे मने भोली हमजो ने जको रखड़ी सेठ ले लो। हाँ। अरे देराणी, मने कोई ठा है तो थारी जैड़ी देराणी आई। मन लागो कोई सीधी सादी भोली भाली आई, जो कहूँ जको हमज ने मन मार पाछो दे दे रखड़ी सेठ। जेठाणी, वे जमाना गया, अबे मने भोली तो हमजजो ईस मती। मैं तो कहूँ, थे थारे हट मंडो, ने को हौजी होरोजी ने, जको रखड़ी सेठ घड़ावे, ने कह जको मने दूजो घड़ा ने दो, तो वो रखड़ी सेठ दऊं, नी तो मैं रखड़ी सेठ कोई आज दऊं ने कोई काल दऊं। सासू जी, मन नी ठा, नी तो मन रखड़ी सेठ नवो घड़ान दो, नी तो मारो वो रखड़ी सेठ दो, बाकी मने मारो रखड़ी सेठ चीजे, मैं अभी इतनी भोली कोनी रहूं। अरे बींदणियो, आगी भाव घणा वधियोड़ा है ने पया माथे घणा वियोड़ा है, व्याव रा ने कटू लावो रखड़ी सेठ, थोने आवे वातो, अटे तो खावा रा राशन रे फोड़ा पड़े, ने वेरे रखड़ी सेठ भावे इन्होंने। तो पछे एड़ा मोटा वाजिया ही क्यों मिनकों में रखड़ी सेठ ने आड़ ने वता वता न के ओहो, मो तो इतो लायो, नी तो पड़लो लायो। जणे पहले ही मुंडो खोल ने कह देता कि मोरी अतरी हैसियत कोनी। अरे मने कोई ठा हतो के थे एड़ी निवड़ो दोई। मन लागो के मारी वींदणियों में संपत्ति वई, तो कदी आन कदी आपो पैरी ने दोई बहनों वे ज्यूं रही। मने कोई ठा हतो के दोई कम कोनी हो, दोई रे दोई एक हूँ एक हो। तो अबे मने मारो रखड़ी सेठ दो बस। नैनकी बींदणी, ओ रखड़ी सेठ मन दे दे, मारे अलमारी में रख दो, जदी अनी घड़ा दो जण दोयन हाथे दे दूं। वाह सासू जी, इती मन भोली मती हमजजो। मैं थोने कह दियो हूँ, रखड़ी सेठ ना थोने दऊं, नी कोई नी जेठाणी ने दऊं। मैं तो मारा गहणा हमाल जाणूं, मारी मम्मी मन घणी हिकाई है कि गहणा कीकण हमाल ने रखणा है, तो मैं तो हावळ हावरा में अलमारी में राखूं, मन तो कनी देवा री जरूरत कोनी। आ नैनकी बीनणी चंट चालाक आई है, बाकी मारे तो रोज रा मजा। अबे दोई देरोणिया जेठोणिया लड़ी जी, ने मैं देखूं लड़ाई, ने मने मिली सुकून। आहा, जिंदगी में आया हो तो मजा तो लेणी ही पड़ी। आ जणे दोई लड़ीसती रो ने मने हसावती रो। फेरे तो कोई को थोने, एड़ा लखण दीदोड़ा है थोरे, माई तोरा।